पहिले के लोग में आ अब के लोग में कितना अंतर आ गइल बा। हाँ? पहिले जब गाँव में केहू के यहाँ बियाह शादी पड़े केहू के बेटी के, त जे घर के बूढ़ पुरनिया रहे उ न्योता हकारी के इंतजारी ना करे। हाँ? उ चल जाओ वहीं से बेटी के जहाँ बियाह होखे ओकरी दुआरी पे जाके आ कुल काम धंधा संभारे लोग। हाँ? कुल पूछताछ करे लो कि का घटल का बढ़ल केंगा से होता, सब चीज के करे लो, जौन घटे तौन करबो करे लो में। हाँ? आ अपना घरहू के लोग के कह दे लो का कि ए बाबू जबले न बारात ना आई न तले ले खाना मत खइया सन जाके ओ जुगिया। त पूरा गांव के लोग जले ले बारात आ ना जाओ, बाराती पहले खा ना ले तले ले गांव के लोग खाना छुअत नहीं रहल। आ अब के लोग में हाँ अब तो लोग बियाहे में जाता तो ई नहीं के पूछत कि हो कुछ काम हम कराओ के बटे। हाँ कुछ घटल बढ़ल कि नहीं ई कुल ना पूछी लो, पहले ही खाली खाना पर कूद के जाइलो। हाँ खाली ये सोचत रहिलो ए चालू हो गईल, ए चालू हो गईल। हाँ तो आई जा खाए। बहुत लोग तो ऐसे बाटे जो घरे बैठल बैठल खाली बस से थी करत रहता, फोन घुमावत रहता, केहू ओकर खबरी लालो जा रहता तो रह रह के फोन मिलावत रहता, हो चालू हो गईल तो हम आई। आ जैसे पता चलता कि हाँ चालू हो गईल वैसे लोग आओ देखता ना ताओ आ तुरंते वही पे भीड़ जाता खाए खातिर। हाँ ई नहीं देखत कि बाराती आइल कि ना आइल। हाँ बाराती लोग खाइल कि ना खाइल, इहे लोग खाए लगता लोग। अपना के तो खाते बा लोग, ओकरी बाद से बाल्टी के बाल्टी कुली भर लेता लोग खाना अपना घरहू लेके चल जाता लोग। कितना ही लोग बेइज्जती करा के धोता लोग। हमरो बियाह में यही से भई रहे। हमके याद बाटे हमरो बियाह में से का भइल, बाराती अइला से पहले पहले लोग का कइल कि अपने तो खइबो कइल अपना घरवो खातिर, अपने माने घर के तो लोग खइबे कइल आके, ओकरा बाद से बाल्टी के बाल्टी ढो के आ बाउंड्री ओ पार फना के लेके चलियो गइल लोग। बहुत लोग ऐसन रहे। हाँ तो ऐसा लोग तो बेइज्जती करावेला लोग जब चल जाओ बियाह शादी में तब का होई बेटी के बाप के हाल। हाँ ऐसे ढेर अति ना करे के चाहिए केहू के बियाह शादी में जाके, ठीक ना। पाप हुआ पहले के लोग में अब के लोग में कितना फर्क आ गइल बाटे। तनको एथी नाम के चीजें नहीं कि कहीं भीड़ जाए खाए खातिर। आई कुछ लोग ई कमवा करेला, सबे नहीं करेला, कुछ लोग ऐसन बाटे जे काम करेला। आई बहुत खराब काम है।